जमदे जाम व सैयद सुनो हजरत पीर साईं ह्याव जोठार हजरत पीर साईं ह्याव जोठार बादशाहन जो आ बादशाह बादशाहन जो आ बादशाह मिस्कीनन जो आ मददगार मिस्कीनन जो आ मददगार जमदे जाम व सैयद सुनो। सिंध में जिन तारीख़ साज़ शख्सियतन जन्म वरतो उन्हनि में पीर पागारो भी एक अनमोल किरदार है। पीरानी गादी जो ई सरवाण जंहिंजो असुल नालो शाह मर्दान शाह है। इहो शाह मर्दान शाह जंहिंखे जमात जी पग मिलण जे करे पीर पागारो बि कोठो वेंदो आहे। हुरनि जो रुहानी पेशवा पीर पागारो जंहिंखे हुर जमात वारा अखियनि इंतिहाई अक़ीदत ऐं एतराम जी निगाह सां पीर साईं सरदार बि कोठिन था। 22 नवंबर 1928 ईस्वी धारे सिंध जे सपूत शहीद सुरह बादशाह जे घर में जन्म वठंदड़ पीर पागारो जंहिंजी बालकपण खां वठी उमिरि जी हद ताईं हिकु तारीख़ रक़म थियल आहे। शाह मर्दान शाह पीर पागारो ऐं संस भाउ पीर नादर शाह जंहिंखे शहीद सुरह बादशाह इंतिहाई प्यार ऐं पाबू विचां चाहींदो हुयो। शहीद सुरह बादशाह पंहिंजे ॿिन्ही प्यारनि पुटनि खे उन हद ताईं प्यार ॾींदो हुयो जो उहे ॿई बालकपण में संत जीजी अमर सां गॾु घटि रहंदा हुया। शाह मर्दान शाह पीर पागारो ऐं पीर नादर शाह पंहिंजे वालिद सुरह सपूत शहीद सुरह बादशाह जे मथस शफ़क़त खां 20 मार्च 1943 ईस्वी धारे महरूम बणिजी विया। तारीख़ जे इन आलमीअ खे पीर पागारो हिन वक़्त बि हिकु यादगार किसे तौर ते सारे ज़रूर थो पर जज़्बाती अंदाज़ में फ़ख़्र बि महसूस करे थो। पीर पागारो ऐं संस भाउ नादर शाह जेके बालकपण में हवेली खां ॿाहिरि न निकिता ऐं न ई हिननि को ओड़ो पाड़ो बि ॾिठो। बालकपण में पंहिंजी हवेली जे अंदरि रांदि कंदा हुया। पीर पागारे जी हर लिहाज़ सां पालना संस हवेली जे अंदरि ई थी। बालकपण में घुमण फिरण कुॾण ॼण पीर पागारे जी तारीख़ जो हिकु हिसो आहे। उते दीनी तैलीम बि पीर पागारे पंहिंजी हवेली जे अंदरि ई पिराई। 20 मार्च 1943 ईस्वी ते शहीद सुरह बादशाह जी शहादत खां पोइ शाह मर्दान शाह पीर पागारो ऐं पीर नादर शाह खे अंग्रेज़नि तैलीम ॾियण लाइ अलीगढ़ मोकिलियो। 1946 ईस्वी जे शुरूआत वारनि ॾींहंनि में ॿई भाउर अलीगढ़ पहुता जिते सिंध जो मुहक़िक़ डॉक्टर नबी बख्श बलोच ख़लीफ़ो फ़कीर आकिल हिंगरो ऐं ॿिया बि उते तैलीम हासिल करे रहिया हुआ। अंग्रेज़ गोरनि खे इहा ख़बर पई त हुर जमात जा कुझु शागिर्द हिते तैलीम हासिल करे रहिया आहिनि त पोइ शाह मर्दान शाह पीर पागारो ऐं संस भाउ पीर नादर शाह खे उतां खां अलॻि कयो वियो। 1946 ईस्वी धारे ॿिन्ही भाउरनि खे इंग्लैंड मोकिलियो वियो जिते हिननि तैलीम पिराई। 1949 ईस्वी धारे उन वक़्त जे वज़ीर आज़म लियाक़त अली ख़ान पीर पागारे सां इंग्लैंड में मुलाक़ात कई। उन मुलाक़ात में पीरानी गादी खे बहाल करण ऐं वापसि ॿिन्ही भाउरनि खे आणण जी ॻाल्हि बि थी। लियाक़त अली ख़ान जे वज़ीर आज़म वारे दौर में हुर जमात जी पीर पागारे जी गादी बहाल थी। 1950 ईस्वी जी शुरूआत में शहीद सपूत सुरह बादशाह जा जलावतन कयल ॿई पुट शाह मर्दान शाह पीर पागारो ऐं पीर नादर शाह हिकु महीने लाइ ॾे मोटी आया। पीर पागारो ऐं पीर नादर शाह इंग्लैंड मां ॿीहर 4 फरवरी 1952 ईस्वी ते वापसि ॾे वरिया। सिंध ख़ातिर जान ॾींदड़ शहीद सुरह बादशाह जा ॿई पुट जॾहिं कराची पहुता त हिननि जो इस्तक़बाल जमात जे मुख्य माण्हुनि कयो पर हुकूमती सतह ते या कंहिं शख़्स आदरभाव न कयो। उन वक़्त जे गवर्नर दीन मोहम्मद शाह मर्दान शाह पीर पागारे ऐं पीर नादर शाह खे वापसि ॾे घुराइण में ख़ासि कोशिशि वरिती। पीर पागारो ऐं पीर नादर शाह कराची पहुता त एसि ताईं जो हुननि जे पुटनि खे बि आजियां लाइ न आंदो हुयो। अंग्रेज़नि जे दौर में क़ाइम कयल लोड़ा पीर पागारे ऐं पीर नादर शाह जी ॾे वापसी खां पोइ 1 अप्रैल 1952 ईस्वी में ख़तमु कया विया ऐं क़ैद काटींदड़ हुर आज़ादु थिया। पीर पागारो ऐं संस भाउ पीर नादर शाह जॾहिं वापसि ॾे मोटी आया त उन वक़्तु पीर जो ॻोठ में हवेली ऐं कोट मसमार थी चुका हुया। पीर जो ॻोठ में उन वक़्तु शामियानो लॻाए पीर पागारे खे विहारियो वियो ऐं उन वक़्तु पीर पागारे खे हुर जमात जे 7 रुहानी पेशवा तौर ते पग ॿधाई वई। तारीख़ मां पतो पियो आहे त पागारे जी पग हमेशह खां ई मोबी पुट ते ईंदी हुई। उन करे हुर जमात जे ख़लीफ़नि ऐं उन वक़्त जी सरकार मूजिब पीर पागारे खे पग ॿधाई वई। पीर पागारे 1953 ईस्वी धारे सियासत जी शुरूआत कई ऐं सियासी मैदान में पेर पातो। सिंध जी आज़ादी ख़ातिर जदोजहद करे जान ॾींदड़ शहीद सुरह बादशाह जे नज़रिए खे क़ाइमु रखंदे पीर पागारे 1964 ईस्वी धारे सरकारी तौर ते लश्कर मुजाहिद फोर्स ठाही। 1965 ईस्वी धारे लश्कर मुजाहिद फोर्स सरकारी तौर ते डिक्लेयर थी ऐं हुर मुजाहिद फोर्स में तब्दील थी वई। 1965 ऐं 1971 वारनि ॿिन्ही लड़ाइनि में हुर फोर्स जंग बि विड़ी। ॾुखनि ऐं ॾोलावनि वारी ज़िंदगी घारे वॾो मुक़ाम आणंदड़ पीर पागारो पंहिंजे सुठनि दोस्तनि में मटियारी जे ज़ुल्फ़िकार अली शाह जामोद खे सम्झे थो। उमिरि जी हिन हद में पीर पागारो पीर ऑफ हालानी सईद वसीम शाह खे बि इंतिहाई वेझो सम्झे थो। पीर पागारो जेको जिते शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो वेझो दोस्त बि रहियो उते सियासी इख़्तिलाफ़ बि पैदा थिया। भुट्टो साहब ने धोखा खाया जी। अच्छा, जाम सादे के लिए और दूसरे जो थे वो कहते थे पीर साहब डरपोक है, ये है वो है, इस बात से वो कुछ आके जब फॉरेन प्रेस वाले आए अली इस्लामाबाद में
तो मैंने पीएनए वालों को कहा कि भाई कल पेशी है, क्या जवाब देना है उनको। उन्होंने कहा कि हम आपको कल देंगे। जब मैं कल से का सेकंड ॾिनो, कुछ भी नहीं था। आपने वहाँ प्रोफेसर गफूर जिंदा है, उससे पूछो। ये उठ के जाके लिख के कुछ दे आया तो ये रिलीज कर दे। भुट्टो साहब ने, मैं हार्डले हाउस में था तो खत लिखा, कोई 1.5 पेज का। फिर मैं जब ये 6 मिनिस्टर्स निकाले गए, सिंध की मिनिस्ट्री में चेंज आया, फिर मैं उधर चला गया। 54 में मैं इधर चला गया ना, उस घर में, बाहर पर नहीं, यहाँ कराची में घर था। तो ये वहाँ मिलने आया था मुझे, इस्कंदर मिर्जा से। वो आया कि वो मुझे टाइम ही नहीं देता। एक दफा पहले टाइम दिया था, दूसरी बार ना इसने मांगा, देता नहीं। मैंने कहा मेरा नाम अपने साथ मिला के दरखास्त दे दो। वो टाइम दिया तो फिर मैं उसको अपने साथ ले गया। मेरी तरफ से उसकी इंट्रोडक्शन था। अच्छा। बिगनिंग वो आप ही करता था, मेरे उसके ऊपर एहसान, दोस्ती में तो एहसान गिनता नहीं है, लेकिन इसको यूनाइटेड नेशन जाने के लिए चंडीगढ़ ने खत लिखा खोड़े साहब को, तो मुझे दे। खोड़े और पीर अली महराज ने चंडीगढ़ को इनकार कर दिया। अच्छा। क्योंकि उस वक्त कानून ये था कि सूबा रिकमेंड करेगा, प्राइम मिनिस्टर नहीं मांगेगा, सूबा करेगा, सूबे ने इनकार कर दिया। जब वन यूनिट बना तो